मैं तोर से एक बात कहना चाहत हूँ। बता ना। I love you. सबो झन आ गेव जी? हाँ सर। अरे, लड़की मन कैसे कम दिखथो जी? ओ बिलासो नहीं आए सर। अच्छा, कैसे नहीं आए जी? कहाँ गए हे? भट्ठा गए सर। चलो ठीक है। तो आज हमन यहाँ आठवीं वाला मन के विदाई कार्यक्रम में इकट्ठा होए हन। बहुत ही खुशी के बात है, साथ ही साथ दुख के भी बात है। दुख काबर सर? दुख अउ खुशी दुनों होथे रे। दुख एकर बर कि ये मन सदा के लिए ये स्कूल ला छोड़ के चले जाही, अउ खुशी एकर बर कि ये मन आगे के पढ़ाई करे बर अउ बड़े स्कूल में जाही। हाँ सर। त चलो भाई, एकर मन के विदाई बर तुमन ला कहीं कहीं सुनाब कहे रहे हों, तैयारी करे कहे रहे हों, तैयारी करे हो नहीं जी? हाँ सर। बहुत अच्छा। त चलो भाई, एकर बाद तुमन ऊपर क्लास में चल दहू, त तुमन ला ये बताना है कि तुमन का बनना चाहत हो, एकर मन से का सीखे हो, अउ एकर मन के विदाई के उपलक्ष्य में तुमन ला कुछ सुनाना है, ठीक है? हाँ सर। त चलो फिर, सबसे पहली कोन आहू? मैं सुनाहूँ सर। बहुत अच्छा। त सबले पहली बैसाखो आत हे भाई कुछ सुनाए बर। चला। चल जी सुना। आदरणीय सभापति महोदय, गुरुजनों, सहपाठी भाई और बहनों, विदाई के उपलक्ष्य में मैं छोटा सा गीत सुनाना चाहता हूँ। कृपया गलतियों पर ध्यान न दें। बबलू, तैं काबर रोवत हस जी? अब विदाई किहिस तेकर बर रोवासी लागत हे सर। झन रो ना, ते रोबे तहन मैं किसे गाय सकहूँ, महूँ रो डारहूँ त। कोई झन रो ना यार, सुनान दे तहन रोहू। ले रे सुना। आँखों में लेके आंसू की धार, मन में संजोए सपने हजार, करने आए हैं हम तुमको विदा, करने आए हैं हम तुमको विदा। आँखों में लेके आंसू की धार, मन में संजोए सपने हजार, करने आए हैं हम तुमको विदा, करने आए हैं हम तुमको विदा। साथ में जो बिताए उस पल को तुम भूल न जाना। साथ में जो, अब नहीं गाओं सर, अब नहीं गा सकों। अरे, अरे, अइसने करहू त कइसे होही जी? हैं? तुमन सब झन रोहू, त मैं कइसे करहूँ? हैं? महूँ रो डारहूँ त? मैं अब नहीं गाय सकों सर। अरे, अरे, अइसने करहू त कइसे होही? हैं? अधूरा होगे ना। चल जी, बबलू, ते आके कुछ सुना चल। हाँ सर। सुना ना। विदाई समारोह के उपलक्ष्य में एक गीत प्रस्तुत करना चाहता हूँ। सुना, झन रोबे, सुना। गुरुजी की दुआएं लेती जा, जा तुझको अच्छा स्कूल मिले। ये काय? इस स्कूल की कभी न याद आए, उस स्कूल में अच्छे टीचर मिले। अरे बैसाखू, अब तैं काबर रोवत हस? ओला विदाई के दुख होत हे सर, तेकर सेती रोवत हे। विदाई के दुख नहीं होत हे साले, गाना ला कविता कस पढ़त हस, तेकर बर रोवत हूँ। इसने तो लिख के दे हे हमर बाबू हा, त इसने गावत हूँ। अबे लिख के दे हे त सुर ताल में गा ना, ते तो कविता कस पढ़त हस। विदाई के दुख में सुर ताल सब भुला गे हों भाई। अरे यार, ते तो पूरा विदाई के कचरा कर दे हस। हैं, गाय ला नहीं आए तो चल एती आ, मैं जाहूँ गाय बर। ले ठीक हे भाई, तिही आके बिदाई के माहौल ला बना। आदरणीय सभापति महोदय, गुरुजनों, मेरे भाई और बहनों, मैं विदाई के समक्ष में एक कविता सुनाना, गीत सुनाना चाहता हूँ, गलतियों पर ध्यान न दे। अबे तहूँ ल कहाँ बोले ला आथे, उल्टा उल्टा बोलत हस। दुख में सब भुला गे हँव भाई। हाँ ले चल सुना। मुबारक हो तुमको विदाई तुम्हारी, सदा खुश रहो तुम, दुआ है हमारी। देखबे अब कइसे रोवात हँव सबो झन ला। मुबारक हो तुमको विदाई तुम्हारी, सदा खुश रहो तुम, दुआ है हमारी। तुम्हारी कदम चूमे ये दुनिया सारी, तुम्हारी कदम चूमे ये दुनिया सारी, सदा खुश रहो तुम, दुआ है हमारी। जा मैंने भी प्यार किया है। ये काय गात हस रे? रोवा दूँ कहत हस, अउ सब हाँसे चालू कर ले हे, हैं? अइसने बिदाई गीत होथे? अइसने तो सुने रहेंव सर। अरे यार, अइसने कोनो बिदाई गीत होथे, हैं? कहाँ ले सुने रहे? अइसने तो सुने रहेंव सर। चल भाई, ठीक, कोई बात नहीं। चल, अब तैं ये बता, आगे बढ़ के काय बनना चाहत हस? मैं हा बड़े होके बड़े बड़े चुंदी बढ़वाहूँ अउ गोला बजाए सीखहूँ। गोला बजाए सीखबे? ले, ठीक हे, कोई बात नहीं। अउ तैं हा तोर ले ऊपर क्लास के मन ला कुछ कहना चाहत हस? हाँ सर, मैं भूरी ला कुछ कहना चाहत हूँ। अच्छा, भूरी, चल भाई, आ जा आगू में। आ ना। मैं तोर से एक बात कहना चाहत हूँ। बता ना। I love YouTube. हाँ, I love YouTube. मोला यूट्यूब बहुत पसंद हे। तहूँ यूट्यूब देखबे अउ एसके वीडियो ला सब्सक्राइब कर लेबे। हाँ, महूँ हा, I love YouTube. तहूँ मन यूट्यूब देखे करो अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करे करो। चल ना बइठ, के अउ कुछु सुनाए बर बाँचे हे? भइगे, अउ कुछ नहीं सुनाओं। इतना कहकर मैं अपना स्थान ग्रहण करता हूँ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। चलो जी, एकर बाद कोन काय सुनाहू? मैं सुनाहूँ सर। एकदम अच्छा वाला सुनाबे हैं। हाँ सुनाहूँ, लेकिन तुमन सब झन ला मोर साथ में गाए लागी। ठीक हे ना, गाबो। ले काय सुनात हस, सुना। सबले पहिली मोर एक ठन प्रश्न हे। विदाई के समय में काय प्रश्न पूछथस? कहीं गाना सुना ना। अरे पूछत हे, पूछन देव ना, सुनव चुपचाप। ले गा, जल्दी पूछ चल। बताओ, मोर प्रश्न हे, 70 में काय जोड़बे त 17 होही? कोन पढ़ाए हे तोला? 70 में काय जोड़बे 17 होही? हैं? घटाबे त होही। नहीं, घटाना नहीं है, जोड़ना है। तेकर सेती कहत रहेंव, कुछु गाना सुना कहिके, टाइम पास बस होही, कोनो नी जानबो त। ले, सब झन के सोचत ले एक ठन गाना सुना। सेवा गाना सुना रे। हाँ, ले सुना त। दुर्गा मैया की जय। जग ला रचे हे महामाया, मोर पांडव मन के, जग ला रचे हे महामाया हो माँ। हे जग ला रचे हे महामाया, मोर पांडव मन के, जग ला रचे हे महामाया हो माँ। जग ला टुरा, जग ला नी। हैं? त महूँ तो उसने गात हँव। जग ला रचे हे। अबे जग ला नी, जग ला, जग ला रचे हे। त उहीच तो महूँ कहत हँव गुरुजी। उसने कहाँ कहत हस? ये तो उल्टा कहत हस। ले, का कहना हे बता? जग ला रचे हे महामाया। जग ला नी, जग ला। हाँ, उल्टा उल्टा गात हे मन सब। ले तो ते गा, बड़ भारी जानथस। जानहूँ काबर नहीं। अरे जानथस त गा के सुना ना, ले ना। जगा ला रचे हे। मैं नहीं गा रहन दे, सबो झन जगा ला कथे, जग ला रचे हे। अरे त उसने तो गाथे सबो झन, हैं? ले भाई के रहन दे, नहीं गास त। 70 में काय जोड़बो त 17 होही तेल बता। 70 में रा में आ के मांदरा लगा देबे, त 17 होथे। हाँ, ते तो उल्टा उल्टा कहाथस, ते तो जोड़े बर कहे हस। अबे घोंचू, त आ के मात्रा ला जोड़त तो हे। ले कहीं होय, एक ठन विदाई गीत गा दे, तहन होगे। तहन आखिरी में डांस करबो सर। हाँ, कर लो। मैं जानत रहेंव आखिरी में तुमन नाचुच कहिके। ना तो एमन ला स्कूल छोड़े के दुखे, ना तुमन ला एकर मन के जाए के दुखे। ये विदाई फॉर्मेलिटी हरे, अइसने तो होगे आजकल स्कूल में। कइसे दुख नहीं हे सर? अब्बड़ दुख हे। अबे त कोनो दुखी रही ते नाची, हैं? त विदाई कार्यक्रम हरे ना सर, कार्यक्रम में नहीं नाचबो एक कनी? अरे नाच लुहू, सब दिखत हे, कोन ला दुख हे, कोन ला नहीं हे तेहा। काकरो से कोनो लगावच नहीं हे, काय दुख रही? ले सुना, एक ठन विदाई गाना, तहन नाचबो। कोई छोड़ के हमको न जाए, कभी ऐसा समय न आए, कभी ऐसा पल न आए हो, कभी ऐसा पल न आए, कभी ऐसा दिन न दिखाए, विदाई विदाई, कभी आए ना विदाई, विदाई विदाई, कभी होए ना विदाई। ले होगे भाई, रहन दे। गुरुजी, अब नाचबो आखिरी में एक कनिक। ले ठीक हे, ओकर बाद फिर नाश्ता वास्ता बांटबो।